जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो। मैं हूँ आप सबके दोस्त नंदिनी और आप सबके स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल नंदिनी ठाकुर ऑफिशियल में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि आप सब स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, हमन अभी तैयार हो गए हन पीपरछेड़ी सुआ नृत्य महोत्सव देखे बर जाए बर। काफ़ी देर के तैयार होके बैठे हन संगवारी हो, लेकिन वाहन के कारण मतलब हमन ला गाड़ी नहीं मिलत संगवारी हो। जोजिया जोजिया के हमन ह सब झन लेंगत हन। पहली तो हमन ह स्कूटी में जाबो कि हमन ह थोड़ा से ये रहेन कि स्कूटी में जाबो करके, लेकिन धोखा हो गई थोड़ा से। पर कुछ भी करके मना हन भाई वाई मन ला, और अब जाबो कि कहात हन अब, लेकिन निकलत नहीं है कोनो ह। चल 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 ना भाई, चल ना, चल ना। सही में भाई, एक कन बस देखबो। वीडियो बंद कर तो। नहीं, चलते हैं था। चल, जाहूँ बोल, जाहूँ बोल। देख ना संगवारी हो, नहीं लेगो कहात हे। चल बोल ना भाई, एकदम। चल, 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 चल। धोखा हो गया मन से। हाँ, धोखा हो गया तेकर सेती। संगवारी हो, अगले साल के सुआ नृत्य महोत्सव के विजेता हम ही मन हरन, पर इस बार कुछ कारण के वजह से नहीं जा सकत हन। काहे ग्रुप उप नहीं है हमर मन के, और सीखे वीखे भी हमन ह थोड़ा से टाइम नहीं मिलिस हमन ला, काहे सब पढ़इया लिखइया है हमर ग्रुप में सब झन, त टाइम नहीं मिल पाइस, तेकर सेती इस बार तो कुछ लेके नहीं जात हन, बट अइसने देखे के लिए जात हन। अफसोस है संगवारी हो कि इस बार हमन अपन ग्रुप ला लेके नहीं जा सकत हन, सुआ ग्रुप ला लेके करके। पर कैसे कर सकथन, कोशिश करे हन, लेकिन कुछ ना कुछ कारण से नहीं हो पाइस इस बार। तो सोचेन कि चलो ए समय देख ही लेथन करके, तो देखे बर जात हन अभी हमन ह। तो जात हन संगवारी हो, बहुत ज़्यादा ही बहुत ज़्यादा अफसोस है कि इस बार नहीं जा सके हन करके। पर का करबे, कुछ कुछ समस्या आन पड़ रहिस हे हमर ग्रुप ऊपर, बहुत ज़्यादा विकट समस्या, तेकर कारण से नहीं जा सके हन। हो गए तोर पापा तैयार? चलो ता। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में, दिखाएंगे कौन कौन से कार्यक्रम आए हैं, सुआ नृत्य कैसे होथे, और थोड़ा हमर मन के फीलिंग ला भी बताहूँ, कैसे कैसे फील होथे देख के तेला। थोड़ा दुख होही कि नहीं कर पाथन करके, काबर सुबह से बहुत ज़्यादा कॉल आ चुके हैं मोला कि तुमन ह आत हो कि नहीं, आत हो कि नहीं, आत हो कि नहीं। और देखथन कौन कौन पहचानथे हमन ला, वैसे भूल गिस होही, काबर हम थोथना ल याद रखे। थोथना ल कोन ह याद रखे लिए, और मोला नहीं लगे कि कोई चिन्ह डरही हमन ला। देखथन अब आगे। छोटू भैया वो तैयार हो गए हैं, मुस्कान भी इतनी तैयार हो गए हैं और भूमिका भी तैयार हो गए हैं। और चलो चलो चलेंगे, चलो चलो चलो। नहीं भाई, ते ला देती, बहुत बड़े बात है भाई, ते ओकर ले घुमा के भी ला देबे ना बिना दिखाए, तो अब हमन मान लेंगे छोटू भाई लेगे रिहिस के नया। संगवारी हो, हमन पहुंच गए हैं पीपरछेड़ी सुआ नृत्य महोत्सव। एकदम कैसे लागत भाई, लेकिन आना नहीं उसके ये। ये दही के संग पूरा। प्राकृतिक पाउडर संगवारी हो, प्राकृतिक पाउडर जो हमर मन के मुंह में अभी चुपरावत हे। हरी हरी ना मोरे नाना। त हमन पहुंच गए हन संगवारी हो पीपरछेड़ी, अउ दिखात हूँ आप मन ला मैं, सब प्रतिभागी मन सब आ चुके हैं। अरे, ये कौन आ रे रे? एक आ रे। ये बड़ खुश हो गया नंदिनी। जग्गी, आपको इस बार आप सुआ करने नहीं आई हैं तो थोड़ा बेकार लगथे, तब बोल देखे शर्मिंदा में का करबो। तैयारी नहीं होई करके नहीं यहाँ संगवारी हो। लोटा के बैलेंस बहुत अच्छा है, देख। संगवारी हो, हमन ह पीपरछेड़ी से सुआ कार्यक्रम देख के आ गए हन और अभी करीबन मतलब शायद 7 बजत हे। अउ हमन ह अभी पीपरछेड़ी से आ हवन कार्यक्रम देख के। पर अगले साल जैसे माहौल नहीं लगिस मोर वहाँ के, मतलब जिस टाइम हमन ह गे रहेन अपन सुआ लेके, उस टाइम के माहौल कुछ अलग ही लेवल के रहिसे, भीड़ उड़ रहिसे, और इस बार तो कुछ भीड़ भीड़ ज़्यादा नहीं रहिसे। फिर हमन ह एक दो ठन देखे नहीं इसमें, फिर ओकर बाद घर आ गए। और तो संगवारी हो, आज हरे इतवार, अउ हमर घर चुरत हे कुकरी साग। जेला बनात हे मोर मम्मी। एखर काम वाम चलत हे।